घणी सारी परतां आळा, कती होटल आळा जिसा यो बढ़िया अर सही नाप गेल लच्छा पराठा थमनै घरां कुकर बनाणा है, चालो देखेंगे। सब तै पहली 1 कप मैदा लेके नै इमें मड़ा धोळा नूण अर पाणी गेर के नै इका कती नरम आटा बणा ल्यो। इब इपै मड़ा तेल और गेर के नै इन्हें 20 मिनट ताईं आले लत्ते तै ढक के छोड़ देंगे। बस 20 मिनट पाछै दुबारा तै इन्हें मथ के नै इमें तै एक लोई काढ़ ल्यो। इस लोई नै जमा कती पतली सी बेल लेंगे। बस बेले पाछै इपै मड़ा घी अर गेल सूखा मैदा गेर ल्यो। इब इकी नू जमा ये पतली पतली सी पट्टी काट ल्यो अर इन्हें आपस में नू कट्ठी कर ल्यो। कट्ठी करे पाछै इन्हें मड़ी नू बधा के नै इन पै दुबारा तै घी लगा लेंगे। बस घी लगाए पाछै इन्हें दुबारा तै मोड़ के नै इकी नू चकरी सी बणा द्यो। इसके आखिर आळे हिस्से नै इसके नीचे कानी दाब लेंगे। इब मड़ा हरा धनिया और लगा के नै इन्हें हळके हाथ तै बेल ल्यो। बस इसा त्यार होए पाछै इन्हें गेल की गेले तवे पै गेर के नै दोनों कानी तै अलट पलट के बढ़िया घी लगा के सुनहरा अर कुरकुरा करके मजे तै खाओ। अर वीडियो नै लाइक, शेयर अर एक बढ़िया कमेंट जरूर कर दियो।